जो बिकड़ो वक्त आहे, हिन लाउड जो बिकड़ो वक्त आहे, मुंहिंजो बिकड़ो वक्त आहे, तव्हांजो बिकड़ो वक्त आहे। हर शइ जो हिकिड़ो अल्लाह ताला वक्त मुक़ररु कयो आहे, उन खां अॻिते पोइते न थियणो आहे। इहो अटल फ़ैसिलो आहे रब जो। पर ॿुधो, जॾहिं तव्हां बिरादरियूं ॻंढींदव, मिटनि सां माइटियूं ॻंढींदव, सिल रहमी कंदव, ॻांढापा ॻंढींदव, त रब तव्हांजी लिखियल उमिरि में बि इज़ाफ़ो करे छॾींदो। अलाह ख़ुशि कंदी, अलाह वधाईंदी उमिरि बि, इज़त बि, माल बि। आमीन। टिनि ॻाल्हियुनि जी जो इज़ाफ़ो आहे, माल जो इज़ाफ़ो, इज़त जो इज़ाफ़ो, उमिरि जो इज़ाफ़ो। हिकिड़ो कमु तूं कर, टे कम अलाह पाण कंदो। हिकिड़ो कमु तूं कर, टे कम मुंहिंजो करीम रब पाण कंदो। तूं बिरादरियूं ॻंढ, तूं सिल रहमी कर, तूं मिठी माइटी ॻंढ, अमड़ सां कुर्ब कर, अबे सां मोहब्बत जो इज़हार कर, छिड़प न ॾीस, लूहू न ॾीस, घटि वधि न ॻाल्हाईस, उन जे साम्हूं ॾाढियां आवाज़ सां बि न ॻाल्हाए। जीजल अम्मा अचे त अमड़ जे अॻियां न्याज़मंदी कर। अल्लाह तुंहिंजी इज़त बि वधाईंदो, माल बि वधाईंदो, उमिरि बि वधाईंदो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था त माउ जी जेको दिल जोई थो करे, पंहिंजी जीजल अम्मा जी दिल जोई करे, उन जे पेशानी खे चुमी थो ॾे, रब उन जे लाइ जन्नत जो दरवाज़ो खोले थो छॾे। जेको पंहिंजी जीजल मां जे चेहरे खे थो ॾिसे, हिक नज़र जे एवज़ हज जो सवाब थो रब लिखे। अल अब औसत अबवाबुल जन्नह, साईं फरमाइनि था पीउ बेहिश्त जो विचों दरवाज़ो अथव। खोलियो या बंदि कयो हाणे तव्हांजे हथ। जन्नत जो विचों दरवाज़ो मदीने वारे ॾेखारियो आहे। ॾिसो न, हे साम्हूं मस्जिद आहे, दरवाज़ो आहे। हाणे इहा मस्जिद को अलाह जो बानो 5-5 हज़ार नोटनि जूं गठड़ियूं विझी भरे वञे, 5-5 हज़ार जूं नोटनि जूं सखियूं भरी पई आहे। हाणे हिते तव्हां सभिनी खे मां चवां भाउ, हीअ जेका मस्जिद आहे इन में नोटनि जा ढेर पिया अथव, दरवाज़ो इहो अथव। हाणे तव्हांजी मर्ज़ी आहे, खोलियो वञो या न वञो, तव्हांजी मर्ज़ी। नोटनि जो बि ॾसु ॾिनो मां, दर बि ॾेखारियो मां, हाणे मर्ज़ी तव्हांजी आहे। पुट सम्झो था न, मुंहिंजे सोणे हबीब फरमायो त जन्नत नेमतुनि जी जाइ आहे जिथे ॾुख न हूंदो, ग़म न हूंदो, न बीमारी, न लेस, न खंघ, न ज़ुकाम, न तप, न तओ, न बीमारी, न कुराड़प। को ॾुख न हूंदो, को ग़म न हूंदो, का परेशानी न हूंदी। सभु माण्हू 70 सालनि जा गभूर जवान, मुछुनि जी मस मस सावल, मस मस। हिते सी वरी हे ॾाढ़ी, वरी पंहिंजो हे मथे जा वार, वरी 40 सालनि खां पोइ वरी वार अछा थींदा, पोइ वरी माण्हू कंदा उन्हनि ते केस कबो ॿियनि दुश्मननि ते, पंहिंजो पाण ते पाण केस। हा, असां फलाणे दुश्मन मूं ते केस कयो आहे, केस कबो आहे, केसी पंहिंजे मथे ते पाण केस, पंहिंजे ॾाढ़ी ते पाण केस। अजीब ॻाल्हि आहे। हा, कुराड़प अची वई, लिंग ॾकंदा, ॾंद भॼी वेंदा, मुंहिंजा दोस्तो हीणाइप अची वेंदी, कमज़ोरी अची वेंदी। पर जन्नत में इहे शयूं न हूंदियूं। कपिड़ा बि मेरा न थींदा, थकावट न थींदी। हर माण्हू नौजवान, हसीन, सुहिणो, गभूर जवान। हिकिड़े हिकिड़े मोमिन खे 4800 ज़ालूं मिलंदियूं। हिते हिकिड़ी बि कोन थो संभाले, पर ताक़त बि एतिरी मिलंदी जो सभिनी खे हलाए सघे। उहा नेमतुनि जी जाइ। वमा तश्तहील अनफुस, जेको तव्हांजे जीअ में ख़्याल ईंदो, रब उहा शइ मुहैया करे ॾींदो। जीअं चवंदो जीअं थिए उहे थी पवंदी। उहा जन्नत
उन्हें जन्नत जो दरवाजो मदीने वारे साईं ॾेखारे छॾियो आहे। हाणे तव्हांजी मर्ज़ी आहे इन नेमतुनि वारी जन्नत में वञणु चाहियो था या नथा वञणु चाहियो? मरखपुर वारा ॻाल्हायो, जन्नत जो दर साम्हूं हुजे खोलींदो या बंदि कंदो पंहिंजो? साईं फरमाइनि था अल अब औसत अबवाबुल जन्नत, पीउ बेहिश्त जो विचों दरवाज़ो अथव। जेते अबो राज़ी आ उन जे लाइ बेहिश्त जो विचों दरवाज़ो रब खोले छॾींदो। पंहिंजा ॾुख बि न ॿुधायोसि, थधो साह बि उन जे अॻियां न खणो। छो त हुनजी दिलि में तव्हांजे लाइ वॾी मोहबत आहे। तूं वञी सुम्ही पवंदे पर अबे खे निंड न ईंदी, जीजल खे निंड न ईंदी। अलाह अलाए बच्चे छो थधो साह कयो, अलाए का बीमारी अथसि, अलाए को ॾुख अथसि, अलाए का परेशानी अथसि, हुनखे निंड न ईंदी। क़ुरान थो फरमाए उफ़िम वला तनहरहुमा, पंहिंजे थकावट जे करे ईअं बि न चओ। क़ुरान पीउ जे अॻियां ईअं बि न चओ। मतां हुनजे दिलि में ॾुख थिए त मुंहिंजे बच्चे खे अलाए को दर्द आहे, अलाए का तकलीफ़ आहे, छो थधो साह कयई? हुननि जी दिलि जो ई कयो वकुर रब्बिरहमहुमा कमा रब्बयानी सगीरा। रब खां दुआ घुरो मुंहिंजा मौला जीअं नंढपण में इन्हनि मूंखे पालियो निपायो ताकियो, वातनि जा गिरह कढी खाराया। मौला हाणे कुरा अहिड़ा थी विया आहिनि, मुंहिंजा रब तूं उन्हनि जे मथां रहम कजांइ बाज कजांइ। दुआ बि घुरियो, ख़िदमत बि कयो। उन खां पोइ पीउ माउ खां वधीक वेझे में वेझा रिश्ता आहिनि अबू ऐं अमड़। उन खां पोइ भाउ आहे, भेण आहे, चाचो आहे, मामू आहे, सौट आहे, मासात आहे, जेतिरा बि रिश्ता आहिनि उन्हनि सां चङाई कयो, एहसान कयो, भलाई कयो, तोड़े। हीअ ॻाल्हि ज़हन में रखण जी आहे। इंसान खे वधि में वधि ॾुख अज़ीज़नि खां मिलंदा आहिनि। इहो दस्तूर अथव दुनिया जो। माण्हू खे वधि में वधि तकलीफ़ूं पंहिंजनि खां मिलंदियूं। दुश्मन एतिरो न ईंदा आहिनि जेतिरो पंहिंजा। तव्हांजो सुठो कपिड़ो पंहिंजा न सही सघंदा, इहो दस्तूर अथव। मुंहिंजा अच्छा कपिड़ा ॾिसी साड़ो ला सड़नि, जन्नत ॾिसी साम्हूं जहनम मंझि जलनि। मुंहिंजा मान वधनि हुननि साड़ो सूर जो। सम्झो था? उन्हनि खे इहा फितरी ॻाल्हि आहे। सद बुग़्ज़ इहो पंहिंजनि में थींदो रहंदो आहे, पर इन जे बावजूद हू तव्हां सां बुरो हलनि, तव्हां उन सां चङो हलो, इज़त बि वधंदव, माल बि वधंदव त उमिरि बि वधी वेंदा। सम्झो था? अलाह ताला जल्ल शानो शाला सां सभिनी खे अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। बस